अच्छा, नाम बता ना वो। हैं? चल बता। नाम कुमारी इशिका कुलदीप। अउ कक्षा कतना? तीसरी। कक्षा तीसरी। ओ रे टूरी, अपन नाम गाँव ला बताए बर शर्मात संगवारी, देख सकथव, नहीं जानो करके बोलथे, अपन के नाम गाँव ला बताओ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन, कमेंट में बता दहू। त संगवारी हो, कुछ कारणवश मैं डेली ब्लॉग वीडियो नहीं डाल पात रहे संगवारी हो, अब डेली ब्लॉग वीडियो ही कंटिन्यू। तो संगवारी हो, अभी देख सकथो, जस्ट मैं हमर घर के आगे ही हमर स्कूल है, तो स्कूल में भी वीडियो शूट करत हो मैं ह। त संगवारी हो, हमर घर में अभी का का करत हे, ते मन ला आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाहूँ, त आप मन कंटिन्यू बने रहो। अउ संगवारी हो, मौसम के नज़ारा लेते हुए हमन आ गेन हमर घर के खेत तरफ घूमे बर। खेत खलिहान ला भी देखना जरूरी रथे संगवारी हो। अभी तो लगातार पानी गिरत हे, तो पानी तो हेबे खेत में, पानी वानी सिंचाई करे के जरूरत नहीं। ये जो हमर मेड़ दिखत हे, मेड़ के जस्ट ऊपर डबरी हेबे, डबरी से हमन पानी पलो लेथन, तो धान तो थोड़ा अभी ठीक लगत हे। अउ मौसम ला देख सकथो, अभी कितना सुहाना लगत हे, शायद पानी वानी भी गिर सकथे। आप मन भी बताओ संगवारी कमेंट में कि तुम्हर तरफ पानी वानी आज गिरिस कि नहीं गिरिस तेला, या फिर गिरत हे रोज कि नहीं गिरत तेला। तो ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी। अभी जात हन हमन घर, घर के आप मन ला सीन ला देखाबो, का का करत हे नोनी बाबू मन ह अउ मोर बाई जी मन। तो कंटिन्यू ब्लॉग वीडियो में बने रहो। संगवारी हो, देख सकथो, ए हरे हमर डबरी। यहाँ हमन ह बोरे हन मछरी, तेलपिया वगैरह, मोंगरा वगैरह। आप मन समझ सकथो काला बोलथे तेला। नहीं, काबर नहीं जानहू का, छत्तीसगढ़ के आदमी हरो तो जानहुच। तो यहाँ बोरे हन हमन ह तेलपिया, मोंगरा के मछरी। अउ यहाँ संगवारी पानी जो है ओदे पाइप लम्बे, अउ हमर बोर से आ जाथे। अउ यहाँ धान के थोड़ा अभी पानी कमी हो जाती, तो संगवारी यहाँ से हमन यहाँ टोचन कर लेत रहेन, सिंचाई कर लेत रहेन। यहाँ देख सकथो हमर खेत, अउ एती बर देख सकथो, ए वाला जो मेड़ जाथे, ते सीधा हमर घर जाथे। ओ हरे हमर घर, गरीब गुजारा आदमी हरे संगवारी, देख सकथो घर ला भी। अउ ये का यार, इतना बड़े भी बोरा, शायद मुसवा उसवा ये कर दे होही संगवारी, बिला विला बनाए होही। अउ एला देख सकथो, ये स्कूल में पढ़े हूँ, आप मन ला बताए भी हूँ एक ठन नेक्स्ट वीडियो में, तुमन ह देख सकथो, ये वाला स्कूल में पढ़े हूँ। एक आध दिन संगवारी, ये वाला स्कूल के ना मैं तुला होम टूर, स्कूल टूर बताहूँ, सॉरी मिस्टेक हो जात रही संगवारी। ये स्कूल के आप मन ला एक आध दिन में ह टूर कराहा। अउ अभी तो संगवारी मैं 9 बजे ड्यूटी चल देथों, तो उतना ज़्यादा वीडियो वीडियो बनाए ला नहीं पाऊँ। तो संगवारी हो, माफ़ी चाहूँ मैं ह, मोर ब्लॉग वीडियो कंटिन्यू आज नहीं आत हे तो, लेकिन अब से संगवारी मोर ब्लॉग वीडियो कंटिन्यू होही। तो आप मन के मया दुलार चैनल में दिखाहू, अउ ज़्यादा से ज़्यादा मोर वीडियो ला लाइक शेयर अउ मोर चैनल ला हुदर कोसक दहू। तो संगवारी हो, आप मन के ही सपोर्ट से हमन आगे बढ़ पाबो। ऐसे में कहाँ आगे बढ़, हर बड़े से बड़े, छोटे से छोटे क्रिएटर ला किसी न किसी सपोर्ट की ज़रूरत होथे संगवारी हो। तो आप मन भी मोला सपोर्ट करा अउ जल्दी से आगे बढ़ा मैं। तो देख सकथो संगवारी हो, एदे हमर घर, घर के नज़दीक अभी पहुँच गए हन। तो चलो अभी नोनी बाबू मन का का करत हे, मोर बाई जी मन का का करत हे, तेला आप मन ला दिखाहा। तो ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। तो मिलथन अभी घर में। अंदर कुछ इस प्रकार संगवारी हो, जस्ट दरवाजा के बाहर है। तो ये हरे हमर घर अंदर, अउ जस्ट अंदर खुसरहू संगवारी हो, जस्ट एदे चूल्हा है एदे पास, अउ एती बर देख सकथो एदे हमर दादाजी निकलत हे। अउ ये हरे हमर द्वार, जो द्वार के बीच हवे तुलसी माता के पौधा, जो तुलसी माता है। अउ यहाँ पर है चार, तीन ठो छेरी। अउ एती बर देख सकथो हमर घर कुछ इस प्रकार दिखथे अंदर से। अउ एती बर है नारियल के पेड़ अउ टंकी अउ बोर। तो चलो संगवारी हो, कंटिन्यू ब्लॉग वीडियो में बने रहा, आप मन दिखात हो हमन का का करत हो धान गे होदे। ये हरे हमर छोटे से म्यारा, जिहाँ हमन कुछ नहीं लगा हन संगवारी हो, देख सकथो। ओ हरे जो हमर ईंटा अभी जो घर बनाने वाला हन, शायद एक साल हो गए ईंटा ल पकाए, अभी घर नहीं बने है, लेकिन घर बनाबो हमन ह। एती बर देख सकथो संगवारी हो, मोर बाई जी अउ नोनी काय करत रे? हैं? उरिद खात हे संगवारी हो, कच्चा उरिद। कच्चा है, सर्दी धरत हे अपन। क्या? सर्दी, सर्दी। सर्दी धरत तो काबर खात? तऊ ले खात। हाय गाइस बस, हाय गाइस बस। दादरे इंग्लिश, इंग्लिश गोठिया देथे संगवारी हो मन ह। छत्तीसगढ़ी गोठियाना गा तब तो समझ, हाय गाइस ला समझ जाही संगवारी मन ह। हाँ, समझ जाही। चल सीजी गोठिया। का करत ह? कतना पढ़थस तेला बता संगवारी मन ला। तो नाम पूरा डिटेल बता गा। चल, नाम कुमारी ऐसे वैसे के बता, चल। चल बता। हाँ, बोल, बोल। बता ना। अच्छा, नाम बता ना वो। हैं? चल बता। नाम कुमारी इशिका कुलदीप। अउ कक्षा कतना? तीसरी। कक्षा तीसरी। ओ रे टूरी, अपन नाम गाँव ला बताए बर शर्मात संगवारी, देख सकथव, नहीं जानों करके बोलथे, अपन के नाम गाँव ला बताओ। तो संगवारी देख सकथव, दे हमर बाई जी ह ए जगह उरीद खात हे, अउ तबीयत तो खराब रहिस का तोर? है, रात के रोत रहिस रे सार दैया। कैसे? ए दद्दा। का साग बनास? अच्छा, मुरई, मुरई। या, बढ़िया साग ला तुमन मोर जाए के बाद बनाथो, अउ पादे मुरई ला अभी बना देथो। अरे, देख सकथो संगवारी, एक रहेर का पेड़ हे, देख सकथो, कतना अच्छा दिखत हे। अभी तो फरे नहीं हे, अभी अब बड़े बड़े होही तब फरही संगवारी। अरे, हमर ईटा, जब अभी घर बनाए बर, ओला हमन पकवान अभी नहीं करे, बस साल भर हो गए ओला, अभी नहीं। बनाए बर घर, अभी साल दू साल लागे अभी घर बनाए बर। कैसे नोनी? साल दू साल काबर? वाह। आवास आ जाही, आवास। आवास कहाँ के आवास? हमर घर बनी हो ईटा में। हमर घर ला तो सरकारी में से, तुम्हर घर तो छत वाला घर हे कही, कैसे नोनी? या। काका घर ला तो उसने किहिस हे। काका घर ला? हाँ। ओ देख सकथो संगवारी, ओ काका हादे मिक्सचर करत हे, एला खातू ला, खातू छीटे बर। ए हरे काका के घर, कुछ इस प्रकार दिखथे उनकर घर हा। वहाँ दे अउ बनत हे दादी मन के घर, देख सकथव। वो हरे संगवारी हमर बिजली ऑफिस हमर गांव के, देख सकथव। तो ए हरे हमर नोनी, ए हरे हमर छोटका नोनी। चल रे बोल ना, इंट्रोडक्शन देबे तब तो वीडियो बनाहूँ। हेलो गाइस, के हो जाही, चल वीडियो बना। ए, चल बोल ना रे, बोल। टूरी गतर। त नहीं लूबो। तो एती बर देख सकथव संगवारी हो, मौसम कतना सुहाना लगत हे। पानी गिर सकथे का जी आज? अरे भाई साहब, देख सकथव, एती मन ह उरीद उखान उखान के खावत हे। टोर, हाँ, सॉरी, सॉरी, टोर के खात, लेकिन पोचला पोचला नहीं बचात हे। त एती बर देख सकथव संगवारी हो, ए हरे करेला के पौधा, अउ का बोलथे एला रे? करेला हे, कुंदरू हे, तोरई। एला का बोलथे? तोरई। तो देख सकथव संगवारी हो, ए तोरई। कितना अच्छा दिखत हे। वो करेला हो तोरई। चिल्हा लेना, पता चलही। ओ तो कलेरा झूलत हे। तो सुढ़ाते नहीं तो, ओ कुंदरू यो है। ओ तो कलेरा नानू। झूलत कलेरा ना। कलेरा। करेला रे, करेला। कलेरा। कलेरा। अरे, हमर घर के कुछ इस प्रकार सीन संगवारी, ओ हरे हमर कोठा छोटे से। तो चल, दूर से दिखाबे। चल। चला। मोला नहीं। स्कूल के बजे जाबे तेहा? 8। 8 बजे। 8 बजे? 9 बजे का। 9 तो बाज सकथे। एक ठन नरियर बाचे हे। का? सब लड्डू गिरा दे मुसवा। अच्छा, वहा दे ना, देख सकथो संगवारी, एक ठन नरियर बाचे, वहा दे, तन सब ल गिरा दे रहिस। तारे नान नान का नरियर नहीं होय ना? बड़े में का हाथ में। तो एती बर देख सकथो संगवारी, चिटर्री बहुत चिटरी चिटरी करथे। ए, सबसे घर में ना सबसे चुहर्री टुरी हे, सबसे चुहर्री टुरी हे घर में। तो एती बर देख सकथो, ए हरे हमर जाम के पेड़ हे एती, तो ए टुरी लेगत हे जाम खवाए बर। देख सकथो संगवारी, ए दे जाम। बोल ना, अभी बोलत रहिस। कहाँ? हाँ, ये देख सकथो संगवारी, दो ठा जाम, कतना सुग्घर सुग्घर दिखत हे दे। अच्छा अच्छा हे दे, ए संगवारी देख सकथो जाम। चल बोल। क्या बोलूं मैं? ते तो वो ब्लॉग वीडियो बनाहूं के बोलत रहिस का? कब बोलत? ए देखो, कलेरा नान हे, ओ मन ला दिखा दे। हाँ, अउ? और दे कटहल पेड़ हे, ओला दिखा दे। हो गए? और दे हल्दी पेड़ ला घलो दिखा दे। तो ए हरे संगवारी हमर हल्दी के पेड़ हे। ए हरे संगवारी देख सकथो हल्दी के पौधा पेड़ ला अभी अभी जगाए हन। ओ हरे कोचई के पेड़ संगवारी देख सकथो, आप मन समझ सकथो कोचई के पेड़ हे। और एक ठो कोचई, एला का कोचई कथे, डोंका कोचई का बोलथे नहीं जाना। एती देख सकथो कुछ सीन इस प्रकार दिखथे संगवारी हमर घर के। वो हरे हमर स्कूल, जस्ट घर के जस्ट आगे में स्कूल है, ओकर पीछे में हमर घर है। देख सकथो, ये हरे मुनगा के पौधा है। एती बर देख सकथो संगवारी हो, कितना अच्छा मौसम है। आज तो पानी ही पानी, पानी ही पानी गिरेगा। अरे, पटवा भाजी खाए ला दिखा दे। ए, पटवा भाजी बोलत संगवारी, दिखा दे बोलत, ते देख सकथो पटवा भाजी। तो चलो संगवारी, ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो। अभी ड्यूटी जाए के समय हो गए, तो मोला नहा धो के रेडी होए लागी, तो ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो। चलो, देख सकथो संगवारी हो, मन स्कूल जाए बर रेडी होवत हे। ये दे, ये चटिया तो रेडी हो गए हे, पहले दिखा दे रहे हैं। ये दे ओकर बड़े बहिनी, जो हमर बड़े बहिनी है, ये है ना, तैयार होवत हे। एती देख सकथो, पढ़ाई रोज चलथे। लिखाल जाबे, कागज लिखाई, कागज लिखाई। का लिखवा? आवेदन लिखाई। चल छोड़, पागल जैसे करत हे। तो एती बर देख सकथो संगवारी हो, नोनी ह मुड़ गांथत हे ओकर। एती बर चलथे रोज डेली पढ़ाई इंकर मन के। ए दे पूरा चार्ट वार्ट सब लगे हे, देख सकथो। तो संगवारी हो, ब्लॉग वीडियो ला यहीं मैं एंड करत हूँ। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। वीडियो अगर पसंद आई संगवारी हो, आप मन ह मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, हुदर के चल दो। और का बोलथो, लाइक करो, कमेंट करो और शेयर भी कर दो। संगवारी, आप मन के सपोर्ट से हमन आगे बढ़ पाबो। तो संगवारी हो, एकदम ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो यार। चलो मिलथन तो नेक्स्ट वीडियो में।